खराब होगे, आधा घंटा होगे इंतजार करत हों। जरूर मोर चमेली ला ओकर दाई भागा हा रोके होही मोर से मिले बर। बिहाव भर होन दे, तहन बताहूं ओकर दाई ला, काला दमांद कहिथे तेला। नंगत के दोहन हूं। झटकू, ये दई। आई, बाबा जी के, मोला बहुत पसंद हे। का? नमकीन। हाँ, तोर बर तो लाओं। यहू ला। सब मोरे? हाँ। अच्छा सटकू। हाँ। तैं काला दोहनू कहत रहे? तोर दाई ला। का? अरे नहीं, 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 मोर दाई ला, मोर दाई ला, मोर दाई ला। काबर दोहनबे ओला? मोर दाई कहत रही, चमेली, मोला अइसे बहू चाही, जे गरू गाय के सकला जतन कर सके, गोबर कचरा कर सके। आजकल तो दूध दही सब पाकिट में मिल जाथे। हाँ? ये गाय गरू रखना सब बेकार हे सटकू, सटकू। हाँ? अउ का कहत रहिस तोर दाई हा? मोर दाई ह ना, मोर दाई कहत रहिस हे, मोला अइसे बहू चाही, जौन ढेंकी म धान कूट सके, जांता म गहूं पीस सके, कोनो काल के मोर गोड़ हाथ पिराही, त मोर गोड़ हाथ चपक सके। सटकू, तोर दाई ह ना, मोला बहू बनाही, त सबले पहिली ओखरे टोंटा ल मसकहूं मैं ह। काबर या? मोर करा ढेंकी म धान कुटवाही, जांता म गहूं पिसवाही, हाथ गोड़ चपकवाही, त ओखर पूजा करहूं का मैं ह? त तोला कइसन सास चाही वो? मोला? जेन मोला रानी बना के रखे, अपन रांधे गढ़े, अउ मोला बइठार के खवावे, बस मोला इसनेहे सास चाही सटकू। मैं जात हूँ। I love you. का फंसा देस भगवान।